भजनेर तो काई वेळ छेनी, पण एक दी वात म्हणजे जे कळत चुकलं केवाळ छु, म तमारो छोरा छु। आवडा आवडा महाराज रे पे काई मार गाडी चालेवाळ छ। मोठी मोठी लक्झरी आमेली चाच, पण म नानक्यासो ऑटो लाई छु। हा, मार नानक्यासो ऑटो छ। चार पाच ट्रिप मारू छु, पण सवारी जागे पर देवा। मन मार किस्मत फुटो फुटाय छ ये हप्तार माई। से महाराज भजन बोललं तर मग शेवटी शेवटी चालतच मार शंभ्या मार सोबत छ। से महाराज बोललं तर नानू लगाव रे शेवटी। अब तमेन मालम छ, जना 4 एकरे माई पराठी लगावता तो पहिलो याचा 8 क्विंटल रो, दुसरो 6 क्विंटल रो, तिसरो 4 क्विंटल रो, तिसरो 2.5 क्विंटल रो। आणि पण शेवटी झोडा। जो आज याचा त्याचा सेचल घ्यायचा आणि शेवटी झोडा रे। पण तमेन मालम छ, झोडा रू प्रत्येक बाई दवाळी करत। जसो मारो कार्यक्रम मार भजनेर शेत दवाळी वेवा। ये हप्तार माई मन शेवटी शेवटी चान्स मळरो। उन्हाळ बँके मी गो म 5:30 वाजता, शेवटी मारो नंबर। लेक लाडकीर पिसा काढेन गो, शेवटी मारो नंबर। भजने मी शेवटी मारो नंबर। म मारी याडीन विचारो, जन्मही मारो शेवटी, शेती नानक्या। मारा अंग तीन भाई वेगे ते डोकरीन ऑपरेशन कराले रनी। पण चुलेकन बेसन दोई जण असल लागी देखत। मार बाप कभे दनी, मारी याडी कभे दनी, मार बाप कभे दनी, मारी याडी। वो सल्ला सल्ला माई मारो नंबर लागो। आता ई भजन तमेन सांभळेन मळे वाटलं। आज पुण्य तमाम। कारण एक भजन गाऊ छु म। एकच भजन गाऊ छु। आणि वो हितेरो। हम खूब बोलेचा भजन, हम खूब बोलेचा भजन, भिया रे तारे मने परसे। हम खूब बोलेचा भजन। ये हमारो गुरु कच दलपत। भिया रे तारे मन पर छेनी बंधन। पहिले मन घ्यावा हाती न मग पूजावे गणपती। ही आखी काय किती? आखी आंबा झाडे प आंबा देखी। चालन गो पग। आखी आंबा देखी नी, चालन गो पग। तोडो हात, आंबा तोडो कुण? हात। खादो कुण? मुंडो। चाबो कुण? दात। चव कुण लीधी? जीभ। अन आंबा वाळो आवगो। ए, आंबा केर तोडरो छी? कूट कुण खादो? असो भजन छी। आवगो ध्यान। असो भजन छी। सेती मोठा छ श्रमण भगत। पिसा आगे की बंद कर देना। भजनी मंडळ पारखेड एनु समिती 51 रुपये सप्रेम भेट छ, धन्यवाद। सेती मोठा छ, हो। नाराज मत हो। मग आपली म्हणा पिसा फेके हो। लक्ष्मी पण फेके नाही तर पिसारा अर्थ थोडाही कळत। तो फक्त मनच कळत। पिसा फेकणो हरे लक्ष्मी आला बी नाही। सेती मोठा छ। सुरेश भाऊ पवार, सामकेडी कुळेरो मणक्या, पवार साहेब, ए समिती, ए भजनेत 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। सेती मोठा छ। तम नाराज मत हो, तमार हिशोब देन जाऊ छु। फक्त मोजू करो तम। मन कधी सवय तमार हेटर पिसा फेकून दे। तेरी बापेन दिनो कोनी अभी ताई। देतो तमे दीदी, जे काई आहे जिको, फुलना फुलेर पगडी देन जाऊ छु। मग ताकदती बोलो। आळस पडा मत करो। सेती मोठा छे। हमारे गुरु माऊलीरो घर छे। हमारो गणपत गुरु कसा? एक मोठा छे पावन भगती। चार मुक्ती, सलोकता, साहित्यता, समीपता आणि सरिता। पण कना, कना मग मुक्ती हो। गीता भागवत सांभळ। पंजाब भाऊ पवार यांनी समिती 151, बाप रे, ठोक महाराज हात दिया। महाराज, काई सुगरी टाइम बंद किलो छे भजन। हातेती घाटो कर। आप कसं हानू झडी जर चालू तो तुम्हाला रातभर बोलू। आप काई, कारण हमारे पवार साहेब सामुती 151 रुपया सप्रेम भेट आहे। चालेल तू? हा। आप चालेल तू, आप काई हिम्मत पकडो। भरा को तरी तीन चार खिचा लायक छू मग। एक तमाकू पुडी फेक दो, तुम्ही पिसा भरलो, तू मार काय? पण सेती मोठ जर भक्ती भिया, तो श्रवण भक्ती उच्च सांभळेवाळ काम। सेती मोठ छ श्रवण भक्ती, ओती जीवेन चार माळच मुक्ती। मनक्यान मुक्ती म्हणाले तर हे तो एर करती, सांभळे करती। पहिले ऐकावे, जनाचे करावे मनाचे। पण हम काय करायचा? हम सांभळाचा वासोवादा। हम समझ रहता। हा, हा। वो जसे दूर करतो जसे। हा, थोडसे। हन्नू। हम बोल रेचा काई, सांभळ रेचा काई, एकेमेकेर ध्यान छेई। बरका बरका महाराज लोक केरेच, याडी बापेर सेवा करो। सांभळेन तम भजन आबाल। हाव नी। पण माणिक महाराजच कोनी, महाराष्ट्र माईर महाराज केरेच, याडी बापेर सेवा करो। हाव। आणि सेवा का के, का भेरी कोनी, ही कोई केरेच काई। हा, हा। वो ज्ञानू महाराज कच। कोनी। सेवा भेरी का कोनी? का कोनी? केदू? कोनी। जते ताईन वृद्धाश्रम ही बंद वेनी। वा। वोते ताईन याडी बापेर सेवा वेनी। तमार काई एम छ काई केरी कोई बोलेवाळ छ काई एम? कोई बोले नी। वृद्धाश्रम मोर्चा काढो आणि वोन बंद करो। वा। चार चार बेटा नोकरी छ, मार घरे कन वृद्धाश्रम छ, वामन बाबा वृद्धाश्रम, चार बेटा नोकरी छ, तरी वोर बाप वृद्धाश्रम छ। हमारा तरी 20 चल गे। 20 डोकरा चल गे। कारण कुचू। हा। जते ताईन वृद्धाश्रम बंद वेनी फुफी, एवढी दे काय फुफी, ए, गदगर फुफी याडी। एवढी दे। वृद्धाश्रम जना बंद भिये जना सेवा बंद। वा। हा। सेवा करो, सेवा करो। आ सेवा करन देवारी चावल बरोबर। हा, नाही का सोला। 1.5 रुपया पत्ता सारू मार बाप रिसेटी बेटो। डोकरी गणा करी। पाटली ओळी भेटी सुद्धा कोनी करती न करून तेरे। काई भजन बोल। डोकरी डोकरा याचे चावल, नाही डोकरी डोकरा कम करो सकाई। भेंड लाव, भेंड लाव। भेंड काई याची रे, काई एक दन आज से खाओ घालून चला। 6 महिना वेगे। काई हो। भेंड आरी कोनी, 6 महिना वेगे। जे मालूम नाही। सेवा करो। पण एक अतिशय महत्वाची वात केना पूछू, ही भजन काई चीज छ बा? वा। आणि भजन केर सारू छ? जीवन राठोड, जीवन राठोड। भजनेर अक्षर तीन छ, भ ज न। वा। भ म्हणजे भगवानेरो, ज म्हणजे जगेसारो, न म्हणजे नरदेरो विचार। वा। एमे फक्त नरदेरो विचार रे चालू आहे भजन। हे गो भजन। पण हम काई बकरेचा आणि काई गारेचा, आप केन केन काई काई कन कते ताणी आपण पुरे व्हायचा। हा। भजन ही काई छ? हावनी। भजन छ ई स्वर्गेरी। भजन छ ई स्वर्गेरी। तमे आपे पारे छे भाई। राजू प्रकाश पवार, रेवाळो नाईक नगर हरणी, एनु समिती 101 रुपया। टाळी बजाव भ्या, निस्ता शंभरेरी झाली। 101 रुपया पवार साहेब समिती आयचं। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आणि दुसरं तमेनी बिना, तर मोजन रकाडो फक्त, पण सवाय छेनी फेकेर। 650 वेगे। પછી, हा? 650। काई वावर वेचावतो काई मारतो? 20-20 रुपया आहे तर 650। वरतो हिशोब केवढा माणिक भ्या मोज रे। गोचू हिशोब कमी परभाती। भजन काई छी? भजन छ ई स्वर्गेरी शिडी। भजन छ ई स्वर्गेरी शिडी। येती मीरा चढी, येती जना चढी, सकू फुफी चढी, सामकी याडी चढी। वो तो काम करागी देवेना रे, मारे बाजे। जेठालाल महाराज वात को आपणे दिया। पच ओतराच खाणो। ई पच ओतरा खपकारो पच आपले बोल दुचू। संतोष भाऊ पवार यांना समिती पच ओतराच खाणो। ड्रायव्हर साहेब, देऊळगाव साकरशा। ड्रायव्हर साहेब समिती 51 रुपया आयचं की पच ओतराच खाणो। पच ओतराच खाणो। खादे ओत हात धोणू रे मनक्या। दुसरे हम काई करायचा, रेगो हमारो घर। आणि दुसरे बे करायचा। कारण मी भजन म काढतो। मन भजन काढन देवाळो सखाराम महाराज आणि सखाराम महाराजेर भजन छ। पच ओतराच खाणो। वा। खादे ओत हात धोणू रे मनक्या। दुसरेर वासन मोजणू। आपणो घर रेगो। पण लोक घर न्याव करे। हा। काई वेगो, कच्चा छोरा, लाव बला, थांब बोले नायचा। तारो देखनी कच्च जुगणो। मार घर उदाड पामणा आवते ती। पण बाई शेरेक आटो वसळ मेली। शेरभर आटो। आणि तीन जणा जेवल्यान बेस गया। जेवल्यान बेस गया। बाई वाढन किती? मग यांना कोण ना यांना, यांना कोण ना यांना, यांना कोण ना यांना। बाई किती ना आहे? यांना कोण ना मन ना, यांना कोण ना मन ना, येन वाढ, वन वाढ, मन वाढ। येन नाक, वन नाक, मन नाक। बाई से आटो लोया खुटगो अन बेल झाल्यानं जाई। येन नाक, वन नाक, वन नाक, येन नाक, वन नाक, येन नाक करो जिगला खातू खातू हांगतो तो कोण नाक। कलगी बात, जेरपेक्षा आपण आपण करा। बार करीची वात मोठी मोठी। दुःखच छ हमार, हम लोकून शिकवणी देरेचा, पण कधीतरी हमार लार अंधार होच। यानो भजन केरोच। मार घरेर वात छेनी। नानकीस वात कूचू म तमेन। एके डोकरान चार बेटा र। आणि चारही बेटा साटाप चलगे फुसला। चार बेटा। पचा वो चार बेटा साटाप जाय पर डोकरी डोकरान दुःख वेगो नी? घरगुती वात करू, वेगो नी दुःख? मार चार तो से साटाप चलगे। डोकरी डोकरान नाराजी वेगी नी? पण डोकरी नाम र मंगली आणि डोकरा नाम र मंगल्या। मंगली मंगल्यान केरे, ए डोकरा, देख कला, बोडी चलगी, बेटाई चलगे, नात्या पोसे चलगे, आज डोकरी डोकरा these घर छा कलागो। आज खाला पिला न मोज मनावा कलागो। मंगली केरी मंगल्यान। डोकरा मानगो। काई मोज मनायचं, देख कला, हाटेन जो आधो किलो बोटी ला। आज कलागो तूही पीलो, मई पीलू छू, आज खाला पिला न मोज मनावा कला। डोकरी केरी। डोकरा हाटेन गो, आधो किलो नरमी नरमी बोटी ला। आणि मंगली हाटेन दे नाको। एक क्वार्टर वत पिल्लो आणि एक सोतेम ले आणि एक डोकरीन दे नाको। डोकरी बोटी रांधी, लिंबू, समार, अदरक से लादीनो डोकरा। अन क्वार्टरेर ढाकणो काढ लीदी डोकरी, कोपेम ले लीदी, एक कोप मार लीदी। डोकरी भगोनी कन जाव, भगोनी घमकोस कन जाव। एक दी डळी काढला डोकरी, आजी सिंगल काढ, सिंगले माई ठलाला, मार लीदी, दी तीन एक जरा किदी डोकरी, डोकरीरी कान कळाशी ऊंच वेगी, डोकरारी वेगे, पण दारू नशा माई मंगली नरमी नरमी से वीड लीदी। अन भगोनी माई दे नायक कारभारी पडे दे। भगवान। नायक कारभारी वेगे ती। डोकरार कान कळाशी ऊंच वेगी। डोकरार कान कळाशी ऊंच वेगी, मंगलीन आवाज दिना, मंगली, हे बघ काय स्वयंपाक, खोली बापू बोला। पण वो दारू नशा माई नरमी नरमी डोकरी से वीड मेली। डोकरा जेवण्यान बेटो न वाढन किदी। जसो कसो ततका भाटा पडच। जो नायक कारभारी ठणकन प्लेटेम वादी। डोकरार कान कळाशी ऊंच वेगी। बाप रे कला, मंगली, म कटी के कती से नरमी नरमी लाई छू नी, हाडका कु खाई? हमेन काई मालूम कला। वटाय डोकरा रिशेती लगावणे थाळी डोकरीर माते। रसो रसो रडगो। पण चोटला माई नायक कारभारी दोई आटकगी। भगवान। डोकरी सगळी रिशेती, डोकराई सगळो रिशेती। पण गत कस वेगी? 10, 10:30 वाजता कबरीस कुत्री, दसराव केर घरचं, दसराव केर घरचं। डोकरी जावा आणि वो चोटला झपट मारा। कुत्री जावा आणि वो चोटला झपट मारा कुत्री। डोकरी कन जावा कुत्री आणि चोटला झपट मारा। जना मंगली क, डोकरा, तू मन कतराई मनाय तरी म बाई मानेवाळा छे। हमार गत आस वेरी। हा, कारण कूचू, पच ओतराच खाणं आणि खादे ओत हात धोणू रे मनक्या, दुसरेर वासा। कना केर दन बदल जाय केती आई। कना आव जाय, ए, कना आव जाय, मोठ कळेनी। तो नवा। थांबो रे बापू, थांबो रे। 500 नोट आवेगी रे बापू, काही भरोसा। राजेश प्रकाश पवार। ठेकेदार। रेवाळ ठेकेदार, रेवाळ नाईकनगर हरणी ठेकेदार साहेब समुती। ठेकेदार से मोठा बडा कच्चा साहेब। कोणी बी बडा, कोण बडा, कोण बडा, बडा। 31 डिसेंबर से बडा कच्चा साहेब। साहेब, काही देखो बारीक चीज, डबल जवाब देस मत। अरे, मोठे अपमान मत करा। 101 रुपया। 101 रुपया आम्हाला ठेकेदार समिती यायचं, 400 दिना तुझ काका, चालेल तू तारवा। ती भजन काही करत। तू चुनी रे। ही भजनच लक्ष दे। देना कुछ। केर ना कुछ यूट्यूब छ तो काई फोटो जबान फेरावो छो बड़ा। ई भजन करो छ। की कना आव जाय, ए, कना आव जाय मोत कळेनी। आज काई कळन मोत। स्टेजे पर काई महाराज चले गे, मारी नंबर। तारोई नंबर रे। भांडे गावे। 400 10 शुगर। वा। 234 बीपी। हा। एक कडी बोलन होतच रे कोण। फुकन। आला फुकन दिनो तो कनी। राजभोगे सारू। राजभोगे सारू, भोगे सारू। राजभोगे सारू कैकई झुरी ती। पण मांगेती राज मळो काई? कोनी। मळे। हा। जेर जागा छी। वा। माणिक महाराजेर कार्यक्रम छ। हा। पण एक दी भजनेत आपल्याला चान्स दिने ते मांगेती राज मळे काई? हा, हा। मळे। वा। तरी पण मग एक दी भजन गाऊ छु। हा, आणि 500 होते। राजभोगे सारू कैकई झुरी ती। वा। आणि वर भरतेन गादी दुकरण केली ती। हा। पण वरून आता जुळो काई? कोनी। जुळो कोनी। वा। आजी राजभोगे सारू कोण झुरो? कोण रा? राजभोगे सारू, राजभोगे सारू, राजभोगे सारू, रावण जोगी बणगो राजभोगे सारू। काई कमी र रावणे कन? हा। पण रावणे सरीको सत्यवादी मनक्या पुरखी दले जन्मे ना आवाचे। वा। तमन केना को जो रावणेरो इतिहास थोडा मालूम छे म्हणून। रावण केन एक पण 80,000 तांडरी रावण। हा। 1 लाख छिच्या। हा। 1.25 लाख पोती पोत। वा। 7 लक्ष कोटी तांबो र, 7 लक्ष कोटी पितळ र, 7 लक्ष कोटी शिसो र, 7 लक्ष कोटी लोखंड, पूर्ण लंका वर सोनेर। मोजेन गोतो। आणि एक दन ब्रह्मदेवेन रावण विचारो। वा। एक दन रावण ब्रह्मदेवेन विचारो, वा। हे ब्रह्मदेव, हा, हा। सारी जगेरो कुंडली तार कन छ कलागो। हा। सारी जगेर कुंडली तार कन छ, म आवडा करोडपती राजा मनक्या छु। हावनी। मार घर काई कमी छ, पण मारो जमाई कुण री तुको कबेन कलागो। वा। देख रावण। शाबास। मारो जमाई कुण री तुको कतला। हावनी। ब्रह्मदेवेन को। हा। ब्रह्मदेव केन लगो, रावण खराब मनक्या भाग लागो, उलटो सलटो कर केना क्यों, तो मन मारना की। वा। ब्रह्मदेव केन लागो, जाय दे रावण कलागो, काई हलकी फलकी वातेम लागरो छी, हा। जे हिये चुकलो हिये कलागो। कोनी, कोनी, तू सारी जगेर कुंडली देखेची, पण मार जमाई कुण होतो चुकलो का कलागो। शाबास। के तू? हा, कर। केणो लागच। हा। देख भेन कलागो। हा। जो कलागो, ये नदी माई जे भोई मासली पकडो तू तार जमाई छ कलागो। शाबास। रावण केन लगो, बाप, भोई मार जमाई छ। म अतरा सावकार मनक्या, अतरा पिसा टका वाळो, मार जमाई भोई वच। 50 लाख रुपया दिनो पाच गुंडान। रावणे कन काई कमी? ए, ये 50 लाख रुपया खाव कलागो, काई खावचो, पियोचो, दारू पियोचो, काई करोचो, मौज मनाव, पण ये भोई जे मासली पकडरो छे, मार तणे फेक दो कलागो। गे चार पाच गुंडा मारे। ओ भोई मारे मारे अन वोन पुरे वेराव भा। मारे मारे पुरे माई हानू वेरा नाके। पण एक चोर हुशार रा। डावळे पगेर अंगुठा काट लिदो। रावणेन दकाळे। वो अंगुठा लेन चल दे। देख तार काम वेगो, हमार 50,000 द, भोई मार नाके कला। पण वो भोई मरो कोनी, वो नदी माई वेरा दिने। आगेर नगरी माई एक गाम लागो, वो गामेर नियम असो र, वोते राजा मरगो तो, वरकन खूब नगरी र, जे पहिले रामपुरे वगत हमेन दिसाय कला मनक्या वो नगरी दान। ई दिसा कोनी है। वेती वेतू चलगो, ई दिसा को। येन नगरी मळगी। काई दने रावणेर छोरी देखेन गो, येतीज वाया हुओ, धोंडार मिनाम जमाईन वसे गे, 33 कोटी देव आये, वतन रावण केन लगो, ब्रह्मदेवेन देख लागो। तार जर वात मानेवाळ रू, तो मन ई भोई मळेवाळ रे काई जमाई। या सो राजा मळेवाळ रे काई। जना ई भोई उठो, ए रावण, सुधर, ऊ मत चुकला। काईच, तो ई तार जे चोर लोक मन मारे ते जको अंगुठा तोटो तो काईच। कारण तू केरो कना दन बदल जाई केती है। जाळी समरण भला कर दो किया। नाशिवंत जहता तेरा भरती। कते ताणी खाया, कते ताणी पिया, कते ताणी सोया। खाले खाले कई करगी ठाली वेगी। बोटी माछली खाले कई कोकरा खागे। लागो काय ना? कोनी हाली, कोनी हाली। फटाका। हा, चालेल। कते ताणी मनाईची मोना। कते ताणी, कते ताणी, कते ताणी मनाईची मोना। खाली कारण मांगेती राज मळेवाळो छेनी। ए सृष्टी पर, ए धरती पर सायंटिस्ट तीन वातेर शोध लगाए। आज सायंटिस्ट म्हणजे कळते बी आज शिक्षण वाळत छे। हॅलो, काय लोक? जेना सायंटिस्ट कच, पवार साहेब। हा, बोले। ठेकेदार साहेब, सायंटिस्ट केन कच, हा, की जे कोरोना औषधेर शोध लेवा। वा। आणि वो सायंटिस्ट ये पृथ्वी पर, विश्व पर तीन वातेर शोध लगाए। हा, बोले। ए जगेरे माई तीन वात गरीब छ फक्त। तीन वात। पहिले नंबरेर धरती माता। वा। दुसरे नंबरेर गौ माता। हा, बोले। आणि तिसरे नंबरेर जन्म देवाळ माता। माता। तम देखो नी, ये धरती काई सडो विकार नाको। वा, वा। कना एकीच नाशमत करत। हा। छेनी। वा। ये भांग मोतो काई ढोच। हा, बोले। तरी ते। वा, वा। आणि दुसरं बात? हा, हा। गौ माता केन के गावडी न, गावडी कोरेन दो, गोरेन दो, केनी वेचो, करे की काही, हा, येन गाळा मत लगाव करत। कोनी। आणि तिसरची जन्म देवाळ माता। वा। आंधळे लार, लंगडे लार, केरी लार याडी बाप वाया लगा दच, हा, हा। संसार पार पाडच। वा। कारण कुछ ये याडी प्रेम करो, दया करो। हा, बोले। बेनेन दरवर्षी पामणी ला। ला। पण जरा माणिक महाराज को पोरग असेल तर राहू द्या, पोरगी असेल तर जाऊ द्या। वा। छोरी तो ह्याच। हा, हा। 2014 माई सर्वे माई, एक सर्वे हुओ 2014 माई। वा। 70% छिचार छ, हा, हा। आणि 30% छोरी छ। शाबास। पारखेडेर माई एक चव्हाणेर छोरी चव्हाण चार छिचार देखेन जारे तर तीन घर रेरे छ। हा। एक मानोरा माई भाडेकरू आयच कालेन मार घरे कर। हा। मग दात घसरो, भजने तयार दात घसरो होता। मोबाईल लिदो, मग साला हलको बी आनो छी। हवा, आनो चले यार मार, मग दात घसरो। महाराज, देखो निकला आपण कती जमच काही, मग काही। तम फरक करोच कला, एकान छोरीच काही मार सगाई करणार कला। हा? आणि हानू चली आलो। मको तार वय कतरी वेगी? कला गो 42 वर्ष। मको 8 वर्ष सारू कसे वेला करू छी तू? काही दनेन ही परिस्थिती आहे। मग तो कुछ जे छोरी छ, पण टाईट इस्त्री करन फरो। आपोआप छोरा आवच। छोरा देखेन आवगो, वरून केरो। आजकाल काई छे। आजकाल लारे व्यवस्थित छोरी वळायची, आजकाल बायान पिसाच छेनी। तमेन पिसाई दिये, पंक्तेर खर्चही भरिये, हुंडा होटो दिये। छोरी वाली टाइट रो, छोरी म्हणजे कोनी? 70% छिचार, 30% छोरी। एक छोरी देखेन चार छिचार जारे, तीन घर देरे। काही जण रामदेव बाबा कंपाऊंडर रेवू लागे बोलतो। नाही तर असे गेरुवाळा कपडा पेरू लागे, हाते माई चलम। मम कमाएंगे गुरु तो खाएंगे, चलेंगे तो दुबई कसे। काही जण ही परिस्थिती आहे बा। छोरीच छेनी। कारण घबराव मत। धीमे धीमे छोरी। हा, धीमे धीमे ती छोरी छ भान वोन देखेन पामण आवगे, तो सरळच केना करो, अतरा वाया वेनी, का वेनी, हमेन सोई छेनी। पण तमेन पिसा कतरा चालू? 4 लाख चालू। वा। पंक्तेरी खर्च वोच। हा। वोच वाया लगा ले जावच, वा। वोच आयर करच, हा। या टाइमे कूलर फॅन वोच धरावच, आणि नवलेरी ले जावच। वा। पंक्ते माई बापेन फरेरो फक्त। देरेंगे ती छोरी वाले बाप। आपण गाव रे। आपण गाव पकड मेरे पळत सापडे ते म्हणजे। फायदे मत करो, खाओ। आणि उरो जमा बांधले ले जाओ। छोरी वालो। आणि लोटून बाप आवो। ए वाढण करी, बराबर वाढवली। नास मत करो या राजे। ही परिस्थिती आहे वा। मत मारो गर्भेम बेटीना वेळ आरी आंग। बाबूसिंग राठोड टेलर यांनी सांगते भजने पर 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। मत मारो केना गर्भेम बेटीना, सोपा सोपाच। वेळ आरी आंग कठीण, कठीण समस्या। पिढे माई तो मोर्चा निकळतो। हाय काय कोणाची पोरगी दी आची? आणि तमार तांडे तांडे छिचार आहे अंगेर साले ती। सकाळी छोरी वळा रे एखादी। 10 एकर जमीन छ, दी बळद छ, ओली तेर छ, वावडी खोदा मेले छ। बाईन वावरे माई जाय जाय आणि सकाळी रे एखादी छोरी वळा रे। जना बस आपण आवाज घे। छ, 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 छ। वळायचं पण वायान सोयी छेनी। जना 5 लाख दचो। आणि पण ते माई पण थेरी वेरी फरे। आपण खाऊ रे। बकम मिनट पडत म्हणून। बरकान केरो शासनात। बरकान केरो शासन। शासन म्हणजे मोदी केरो। मास्टर माई तम टीव्ही माई सांभळ रो। वाह। मेरे भारतवासियों, मैं सबको वचन दिलाता हूँ कि बेटी को पढ़ाइए और बेटी को बचाइए। छोरी अतरा महत्व छ। बरकान केरो शासन। छोरी घरेम जर तो हमार माणिक महाराज सेज बात केना। उदाहरण मा एक डझन केळा ले। हम घरे माई चार व्यक्ती छा। छो केळा छोरा खादो। अन लार रेगे छो, छोये माई हमार तीन छा। ई मया बेटी छा। एकलो छो कोना खादो, जबरदस्ती। खादोड्या। अन बेटी बाबा आपण दीदी सेवेला लागला। अतरी मया बेटी छा। कनाई तम भजनेम जाव, फोन लगे, अबा, उचलो काई। वर फोन आवच, घरेचा काई मत पिसा, ठालो पालो फुर्रोची। हाव रे, बेटी काई दे बाबा, बरोबर पुजगो, बाटी खातो, म्हणजे माई चिया नाश्ता करे रे, काईतरी रे खाय। छोरी। आणि येर फोन आवच गे बसी गे। आगो काई पचो? अब कतरा लायकी? मग प्यानू करून करो तू भरा। काई बरा। कारण बेटीचा आवाज। जेर घर बेटी छ न जेर घर बेटा छ। एक दन परिस्थिती तमेन चार चार भाई नोकरी छ, माणिक महाराजेन, नानू महाराजेन फोन आवच। या, मारे एक भाई ग्रामसेवक छ, एक भाई मास्तर छ, मार वहिनी डॉक्टरनी छ रे भिया, पण मारी याडी मार घर मरी छ, तेरवी खर्च म कररी छु, तम हिशोब सीर लेलो न तेरवी भजन। बरोबर। ही परिस्थिती आहे। आणि शेवटी परिस्थिती कसा आहे? बेटा कार्य तो ना, याडी। परिस्थिती आहे। बेटा कार्य तो ना, बेटा कार्य तो ना, याडी आंगणेरे बार, जना हरदाय बेटीरो घर, आंगणे मरी तार मटी, बेटा बोडी उबर जाय छेटी, जना दुरेती आय बेटी। उ ढावलो करच। उ तो छातीन मातो कुटी, रोय रे देखन मटीना, वेळ आरी आंग कठीण। कारण बेटीचा। वा। अब मन तीन छोरी छ। वा। एक छोरी बणा नाको। अन मार जमाई गडचिरोली नोकरी छ, वोटे ती पोती बोलच। दुसर छोरी नोकरीवाळेन देवाव छु म। वसो बणा। आणि एक गब्बर सिंग छ, वो खाले ताणी हानू हानू दूर रच। जरा काय कमी जास्त को हानू कराटा नाही दिले पावच। काय कर? कारण बेटीर माया चावच रे बणा। काही मांगे नाही। 50 एकर जमीन द्यायचा बापे घर का नाही भेट। छोरी हिस्सो कोनी मांगे। मेनकाबाई जाधव, दिलं। मेनकाबाई जाधव मार फुफी सामुती 21 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। मग फेकून ना दिला पुस्तक। 50 एकर जमीन द्यायला फुफी, मालूम छ? वा। मांगी काय बाप ते हिस्सो? हा। मांगी कोनी। 10 लाख रुपया अमानत रे दे बापेर कनाई 5 लाख मांगी। कोनी। मांगी कोनी। पण भेन काय मांगी? हा। फक्त जमणो हा। भेन मांगे धन दौलत रे वीरणिया। राखी सारू मांगा एक हात। भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, पण राखी सारू मांग एक हात। नको घमेंड करू दादा, भेन केरीच। हा, हा। नको घमेंड करू दादा, या श्रीमंती पायी। मी दुबळी बहीण काही मागणार नाही। केरीच। नको घमेंड करू दादा या श्रीमंती पायी, आणि मी दुबळी बहीण काही मागणार नाही। हा? फक्त रेगोच नी, दीच कडी बोलूच। 18 सालेरी। भेंडेन दरवर्षी पाबळी लाव। हमार माणिक महाराज केवू करच एक कडे माई, इसे समझो ना रेशम की तार भैया, इसे समझो ना रेशम की तार भैया, ये राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया। करण गंगा राठोड एन सामुती 11 रुपया ये भाई भेनेर भजने पायच। धन्यवाद। 12 महिना। करण भेने प्राय दया करो, माया करो, ओ भेनेन भूलो मत रे भिया। एक हमार यूट्यूब पे माई गाए गामेली बाई भजन। वीरा तारे घरमा पामणी आई। काळो चाया पीवू। ई माया भेनेर छ, कारण शेवटेर कडे एकच कडवरे बसना। सेवालाल महाराज।